नालो साईं मुंहिंजो इमाम हिकु ॻोठु जान मोहम्मद जमाली ऐं जान मोहम्मद जमाली सुघड़ नड़ भाई त कचारी ऐं जिते किथे कयूं था इहो नमूनो बि हले पियो ऐं कचारियूं हींअर जिते किथे कुझु घटि बि थी वियूं हाणे सुघड़ बि घटि थी विया हाणे ऐं मसइलो किथे माना अहिड़ो कोन थो थिए पोइ केॾी महिल को किथे थिए थो त वञूं था ऐं इहो नमूनो बि हले पियो वञूं जो कमु कंदा आहियूं मां बि तमामु घणी थी वई आहे ऐं इहो उलर ॾिए पियो ऐं सभु कुझु थो थिए पियो पर मां बि तमामु घणी थी वई आहे ऐं इहो हले पियो माण्हू चाकरियूं करे थो माण्हू करे थो रोज़गारो पाए थो ऐं सभु कुझु करे थो कचरियूं जाम हुयूं भिटाई ते ॿिए पासे कहर ॾिए थो अब्दुरहीम लहरी हो बादल फ़क़ीर असांजो उस्ताद जेको वेठो आहे वीचारे मुंहिंजे दरन जे मूड़ी जे भरिसां ऐं वॾो सुघड़ो जहान चली वियो आहे ऐं वॾनि जा उस्ताद बि आहिनि शागिर्द बि आहिनि बालका बि आहिनि ऐं उन्हनि वटि बि कचारो हले थो ऐं सुघड़ आलम माना ॼणा 13 नंबर आहे शाइर में शाइरी में 13 नंबर आहे ऐं उनजा बि कचारा हली चुका आहिनि ऐं इहो नमूनो बि हलियो आहे ऐं सुघड़ तमामु बहितरीनु सुघड़ो ऐं शाइर बि सुठो हो ऐं इहो नमूनो इन वटि बि माना किरदारु थी गुज़रियो इलाइक़नि में कचरियूं तमामु घटि थी वियूं सभु को मोबाइल ॾिसे पियो ऐं इहो नमूनो हले पियो ऐं कचरियूं तमामु घटि थी वियूं आहिनि ऐं मोबाइल जो सिस्टम थी वियो आहे सभु को इहो मोबाइल खे लॻो पियो आहे ऐं कचरियूं तमामु घटि थी वियूं मर्द पिया मरकज़ नंबलीर में आऊं बादशाह आहियां वॾो बहादुर आऊं अमीर वॾो अमीन आहियां पर कामण न आहे तो वटि मुंहिंजी क़दुरु आऊं कुबतियूं न आहियां असुल आहियां आदमी अकाबर समय था मुंहिंजी सलामी कना ऐं मर्द बि आहियां मोतबर मूं वटि सभु कुझु मौजूदु ॾिसंदो आहियां भले घुमी ॾिस घर हुकुम कयां हिकिड़े संग जो मूंखे हज़ारे मिलनि हींअर मूं वटि वरियत मूं वटि राजा मूं वटि मिल्कत मूं वटि महल मूं वटि बंगला मूं वटि बाग मूं वटि माली रहन मुक़ररु मूं वटि जाॻह मूं वटि जायूं मूं वटि मकान मूं वटि माड़ियूं मूं वटि बानियूं मूं वटि ख़ासि खादम रहन नौकर मूं वटि सिपाही मूं वटि साथ मूं वटि सूबा मूं वटि मुजाहिद मूं वटि मौज मूं वटि फ़ौज मूं वटि लखे त अथई लश्कर मूं वटि सोन मूं वटि चांदी मूं वटि सभु कुझु मूं वटि हीरा मूं वटि मोती मूं वटि तूल विहाणा मूं वटि तख़्त मूं वटि ज़र अथई ज़ेवर नालो मुंहिंजो मशहूरु अथई हाकिम अमीर उमिरि 1400 चोर ॿधा किरोड़ कैदी कया कुंधर कई जवान विधातम जेल में पिया सदा कमाइनि सारी उमिरि न कई अथनि अपील न कई अथनि टपील न कई पसंदि सेवरी वग़ैरह सेब सताइनि पिया पंहिंजे साईं खे ज़ारियूं कनि पिया दर दर अमी इबादत कयो अलाह जी पढ़ो सलवातूं सरवर पचारूं कयो 5 नतनि जी आलियूं कयो 8 पहर इमाम न अजीब न तां सदको कया सिर से बारी बंदि कंदऊं बादल चयूं दौलत कसंदा दर पंहिंजे उमत खे वठी अनवर पोइ फाइक ॾींदो फिरंदो बिना परदेस में रोआं वेठी रत किथे केची किथे कुंहार किथे मुंहिंजी क़िस्मत ॾिसी तूं साजन जी मुंहिंजो मन थियो आहे मस्त सभई उल्बा सुहिणा मुंहिंजे साईं जा मोह सुहिणो सुहिणे जी सूरत अखियूं सुहिणियूं उल्बा सुहिणा गिची सुहिणियूं ॻाल्हियूं सुहिणियूं रिहाण में राहत नक सुहिणो नाल सुहिणो चपड़ा सुहिणा डंदड़ा सुहिणा सुहारी सुहिणी सुहिणी सभई जमायत उथंदी सुहिणी वेहणी सुहिणी चलणी सुहिणी ज़रूरु घुरिजे थी ज़ारत राज सुहिणो रमदियूं सुहिणियूं भाग सुहिणो भाइर सुहिणा सुहिणा जनब सभई जत केची सुहिणो केच सुहिणो मुल्क सुहिणो माण्हू सुहिणा आला कई अथनि इज़त वेस सुहिणा वॻा सुहिणा देस सुहिणो दोस्त सुहिणा सुहिणी महफ़िलतनि जी मोहबत वतन सुहिणो वण सुहिणो वाहिक सुहिणो ऐं पार सुहिणा पखी सुहिणा शान भलो कई अथनि शरीयत पाणी सुहिणो पोखियूं सुहिणियूं आड़ा सुहिणा पाड़ा सुहिणा हादी वधाई तिन जी हुकूमत मकान सुहिणो माल सुहिणो धण सुहिणो धणी सुहिणो अथनि मालिक साईं जी मदारत कांग सुहिणा कुता सुहिणा केच जो क़िस्म सुहिणो वथे तिन ते रबानी रहमत उठ भला अथई आरीअ जाम जा विधो बारी ताला बरकत मूंखे बि लॻो इश्क आरीअ जाम जो तॾहिं वञा पई विलायत वकोड़े में वेड़ में अरड़ भलाऊं आफ़त कई मुसीबतूं मुंहं में मूंखे हर हर पवन हित ॾिठमि ॾुख डूंगर में सख़्तियूं सूर सख़त हिते देस ॾिठमि परदेस ॾिठमि घेड़ ॾिठमि घट ॾिठमि पंध ॾिठमि पहाड़ ॾिठमि पर्वत डोभी ॾिठमि टोड़ा टकर ॾिठमि सूर ॾिठमि सख़्तियूं ॾिठमि सख़त वेड़ ॾिठमि वणकार ॾिठमि उबट ॾिठमि आलार ॾिठमि बदूं ॾिठमि बलाऊं ॾिठमि बिरूं ॾिठमि कई मुसीबत राहो ॾिठमि रुञ ॾिठमि सूर ॾिठमि सुञ ॾिठमि उस ॾिठमि उञ ॾिठमि बर ॾिठमि बाह ॾिठमि काढ़ो ॾिठमि क़यामत इन बर में थो बादल चए मूंखे कांध मिलाईंदो कुदरत हिन कामणी जी क़िस्मत कजां हादी पाक होत वञी वेझा थिया वणकार खे जोड़ वॾी जक वेंदत वेंदत किन मुंहिंजी पुनल में पक सबर कयो साहेलियूं बंदि कयो पंहिंजी पक ससी पुठियां साथ जे हेकली हलंदी हिकु
पेर निहारे हंझू हारे जंहिंखे साजन जी सिक सदा सुहींदी सरतन विच में ही रहंदो रन जी हेरक तुंहिंजा पाण न पेर किथूं कया सो विकोड़े सिक चरी मोगी केस आरी जाम जे इश्क पुनूं पुनूं कयो पुकारूं करे केचन लाइ लयो निहारे लक हाय हाय कयो हो त पुनूं लाइ धोबियाणी हणे धक काहींदे काफ़िले में लयो पवन लुड़क कीअं ॿुधई के हर शींहं जी अची पिया चुगेर में छिरक इहो काफ़िलो आहे केच जो कवाटन जी कुणक दुखियो चढ़ियो डूंगर ते नज़र करे नालक हलंदे मिरूं ॾिठई हालार में उमालक ए अन महबूब जा महरी चरन पिया मक पोइ सुरही थी तीर में ॿांभण खयां बुक ओठन जी अब्दर हई मुझे पर हादी मिलाईंदुमि हक़ लंघी त भई लक ॾिसां उठ आरी जाम जा उठ सम्झी आरी जाम जा वञे लक नथा लहंदी बीह पुनल बीह जाम वई कूकारूं कंदी अखियूं खणे आरीअ जाम ॾे उमरत वञे रोंदी मुध जो मथो घाड़ो कच्छ में गंदी लूहूं ॾियो लकन में चोट वञो चढ़ंदी पेर पुनूं जाम जा निमाणी वई निहारींदी चुमियो कदम चुमे केचीअ जा वई खाक जिस्मन सां चुमंदी मिटी पिरन जे पेरनि जी वञे लिंगन खे लाहींदी अखियुनि जे आब सां धोबियाणी वञे मुंहुं धोईंदी वाका कयो वणन खां वञे पुनल जो पुछंदी अदा मां के ॾेर ॾिठा केची कतार लंघंदी तवारूं तोड़न खे वञे चवण इहो ई चवंदी अच पुनल परच पुनल झंगन सां झूंगारींदी पेर पंध करे हली करे पुनल जो पुछंदी हरे ॾाढे होत पुठियां सारो डूंगर डोरींदी सिर सां हथ दुको साजन तां घोट मथां घोरींदी ॾुख सुख जूं ॻाल्हिड़ियूं कोहियारल सां कंदी आरी थलींदो आतण में उते मयार मिलंदी पाए पांदगीअ में बदियूं बशकाईंदी ही अमानत आरी जाम जी मेरी तोड़े मिलंदी ही अमानत आरी जाम जी ऋण में कीअं रहंदी ही अमानत आरी जाम जी नेठि वञी थानी की थींदी ओठन जी अब्दर ही मुचबर पहिरें भली पवंदी मिलियो कीअं न मोटंदी जिन खे इश्क आरी जाम जी।